अरे रोज रोज जालू तू तो पिया के नगरिया अरे कबहू ना आवस तोरा संग मोर सवारिया अरे नाही कवन भेजुवन सा ने साहे हमरो के वही दे अरे चल तेरे लिया रे अरे पिया बाबा से ये कहे के बा ना बाबू ये क्या कहे के हाँ हमने के गणेश जी के गोर लगे के बा हाँ ना जी हाँ जी ढेर दिन से छोटी चुकी उम्र बा हाँ उम्र के था ना लगेला उनको ना जकर नाम हटे शिल्पी राज हाँ ढेर दिन से गावत रही है हाँ हिट ना होत रही है ना एगो गीत गवली हाईलाइटेड हो गई एबर सब गीतवे उनकर हाईलाइटेड हो गई वो गीतवा कौन रहे बाबूआ और नदिया में नैया डोले पीछे ही सही अभी छावना पसोइया एगो ये गीतवा क्लिक कैलस सप्ताह ना लगल सप्ताह के भीतर गीत मिलियन में क्रॉस कर गई ना हो हाँ जी हमनी का भजन निर्गुण सोहर पूर्वी झूमर पचरा चैता फगुआ के चैनल पर छोड़ो तनी सन हाँ 3 साल के बाद मोबाइल चेक कर तनी सन तो 265 जना व्यूअर बारे निमन चीज दिया था तो 3 साल में 265 जना देखले बारे आ खाली ओकर नदिया में नैया डोलल बिछावना पसोइया डोलल सप्ताह के भीतर मिलियन पार हो गए आ लोग कहता कि बाउरे हटाओ हटाओ हटी जी। ना कहियो हटल बा ना हटी हटी राम जी रहले उनका विपक्ष में रावण रहले कन्हैया जी रहले उनका विपक्ष में उनकर मामा कंस रहले हमरा हिसाब से हमरा सोच से जितना नीमन रहल जरूरी हो तो केनियो बाउरो रहल जरूरी हो यदि बाउर ना रहे ये के कही दिन में तो 4 जगह सकार लेता रहो भोरे रुपये खाती छतिया देव के ब्याह से कम होता जितना नीमन रहल जरूरी है बाबूजी कहीं बाउरो रहल जरूरी है यदि बाउर ना रहे तो समाज में नीमन के केहू इज्जते ना करी सही बात बा दोनों रहल जरूरी है लेकिन दोनों रहल जरूरी है कहेगा समय सीमा के अंदर अब घी निमने हो घी बढ़िया हो नु तो घी चम्मच से बढ़िया हो 1 चम्मच खइबा बढ़िया हो 2 चम्मच खइबा बढ़िया हो 4 चम्मच घी खइबा बढ़िया हो आ ना तो लोटा से मार देला तो बाल्टी से फेंके के पड़ निमने हो खराब हो जाए कि ना हो जाए तो कौनो चीज के सीमावर्ती बा सीमा बा वही लैया में गोर लागत नहीं म्यूजिक से ले लो